11 अध्यायांतो 9वा अध्यायांतो आता मी माताजींना रिसाइट करताना मी एक पळेल की कसं सांगते कृष्ण सांगतो इदम गुह्य गुह्य म्हणा कसं नाही गुह्य म्हणारी कृष्ण एदूर असलारी अमक अर्थ जाय ना तिथले जन आता गुह्य म्हणारी आता आलोचन करूयात म्हणारी आमगेले आता तेर जल्ल ते पळयतना दोळे उद्दा येता इतलं चंदू म्हणारी वैकुंठ उत्सवची ते वैकुंठांत जाऊचे शिले उत्सव जाल्यारी कितले जन तेरा आयिल्ले तू देव कोण म्हणून कितले जनाक कोत्तास पळयताची पुरोजने पळयताची गट्टी जेवण करताची राईट आम्ही వచ్చి तेरा వచ్చే जेवण जेवण तेरा खर्च मेळची వచ్చి जाल्यार कितले जना देव म्हळ्यार अर्थ जाता तें आम्ही आमची केल्यानंतू मात्र आम्ही भारी विशेष जावन भीष्माष्टमी ओकुळ आम्ही सेलिब्रेट करतात आमगेले मंगळूरांत जाल्यार कितले जनाक भीष्म देवान कसं सांगिल्ले म्हण कितले जनाक वतात तक म्हणजे गुह्य म्हण देव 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 म्हण पुरोजनी सांगतात जाल्यार देवाल विशेषत कसं ने म्हणू ते अर्थ जावचे भक्ताक मात्र भक्ता माम भी जानाती ते हाजी मुख्य विषय म्हणा देव अर्थ कोण घेवचे साधारण नाही ते देव एक व्यक्ती आणि वैकुंठ म्हणाला असं आणि असं मात्र नाही मरतर वत्ता मरतर असं तई असं नाही हंगच हंगस कशे असं प्रभुपादान एक पटी लॉस एंजलिसांतू भागवत क्लास दिता असताना प्रभुपादा निमगेला हांव खंय असं हांव तुमगेलो लॉस एंजलिसाना तुम्ही लेख तसं कसं हांव लॉस एंजलिसा एक कडेन बसला म्हणून हांव लॉस एंजलिसाना वेर एम आय हांव खंय आसा I am thinking of Krishna by consciousness. हांव गोलोकांत आसा शास्त्रांत कशी सांगला म्हळ्यार आम्ही मरतना आमगेले दुरू 101 ಚಾನಲ್ ಓಪನ್ ಜತ್ತಗೆ एक पयरे आता मगेल रिसर्च आता 5th कॅन्टो वयर जाता सदापुता प्रभू मागीर दानवीर महाराज मागीर 5th कॅन्टो इता म्हळ्यार आता TOVP आता मगेल एस्ट्रॉलॉजी जातक करच्याके ते भारी मुख्य तेदना तंतू भारी नमने मार्ग न्ही आसा कशी हे भूमी दोकुनु आम्ही नरका वच्चाक भूमी दोकुनु स्वर्गा वच्चाक त्या वाट परे आमकां दिसना अर्जुना दिसली के हिमालय वतना हिमालयांतू एक लेवल आता आमी कसं हिमालय पळयताचे आमगेल्या मुंचेरी हिमालय कसं पळयतात त्या हिमालयाचे 10% ते नाहीत ते बद हिमालयाचे ताज्या पशी 100 वांट्यान व्हड असते इट्स सो ह्यूज मात्र ते कसं नाही इट इज मिस्टिकल म्हळ्यार सूक्ष्म आमगेल पुरा आमकां दिसचे सूर्या दोकुन 101 टाइप लाइट एतके किरण आमकां दिसचे कसं नाही विबजॉर एक रेंज मात्र आमकां दिसचे ताज्या वयर दिसना अल्ट्रावायलेट दिसना मागीर तोकूचे दिसना तशी ते हिमालय पळयतना त्या देवतांक तें पुरे दिसता की आमकां दिसना तशींच भक्ताक ते देवा पळयतना तो देव दिसून ताका दोळे उद्दा येता शिवाय वरलेल्यांक तेंच देव पळयता कसं नाही अर्थ जाता कसं म्हणून तसजान भगवद्गीतेन देवाने सांगचे या निशा सर्वभूतानां यस्याम जागृती संयमी बाकी आयले देवस्थान सकाळी मग ऑफिसा वच्ची पुढे एकदा एक नमस्कार करून वच्चे ते सांगायची नाही म्हणून जाल्यार कोण ज्ञानार पळयत पळय देवाक भक्तीन पळयत पळय देवाक ताका देवा खाली ऑफिसा वच्ची पुढे नमस्कार करचे नाही ताका देव म्हणालो ताका रण येता यो हांव तुगेल्या केद नेता म्हणून सो हे आता आमकां दिसना दिसना जाल्यार स्वर्ग नरक पुरे द्वार पुरे आसता तें सूक्ष्म द्वार आसता तशी देवतान पुरे येवचे हांगा एक पाटी आता आमी एलियन्सांनी म्हूण पळयतात एलियन्सांनी म्हण ते पुरे प्रभुपादान सांगिल्ले की 5th कॅन्टोंतू ते पुरे बिल्व स्वर्ग नेसनो माया दानव आनी तांणी पुरे असुर पुरे
पुरे पुढले सतयुगात द्वापरयुगात त्रेतायुगांतू पुरे तान येवचे के कोण आहे देवतान या जगत आहे का यज्ञ आता जे कोणी यज्ञ करणार न्हू तसे कोण येवचेंगा पुरे मायादानव पुरे येवचे तसे जावन कसे जात म्हळ्यार तांणी पुरे मनशाल भितर मिक्स जावन आसुरी दैवी आसुरींचैव आता धर्म म्हणाल पुरे तसं नाही तसं जावन खंयची धर्मांतू सेन्स ग्रॅटिफिकेशन प्रभुपादान सांगला म्हणके तुगेल धर्म आणि सेन्स ग्रॅटिफिकेशन म्हळ्यार गंमत करचे त्या दोन्ही ಒಟ್ಟು ವಚ್ಚ ಜಾಯನ ತಜಾನು या धर्मांतू आमगेलांतू कालीक एक गोट बकरा बल दिवचे बल दिवचे आता आमगेला दक्षिण कन्नड मस्त असे बल दिवचे ते पुरे शास्त्रांत वैव तसल पुरे आमचं देव देव म्हळ्यार अर्थ जातू तसल पुरे कोणाक ते तामसिक धर्म म्हळ्यार आता कशें म्हळ्यार पुराण आशिल्ले पुरे सत्व रजस तमस इवन पुराणय सत्व रजस तमसांत आसा आता शिवाले भक्त पुरे भूत प्रेत गे आता तांणी कितले अनुशासित तांणी मनुष्याची कंट्रोलर ना के भूत कितले कंट्रोलर असता आता तांक कंट्रोल दवरचे खातीर केलो पुरे शास्त्र आता आमकां एप्लाय जायना प्रभुपादान सांगिल्ले की ते बकरा बल दिवचे ते बल दिवचे ते कोणाक ते बल दितना केन्ना सांगचे की मांसहा म्हणून बल दितना मांसहा म्हळ्यार माम खा जाती यस यस ह्या जन्मा हांव तुका मारता नेक्स्ट जन्मा तूं म्हाका मारी म्हणून ते खंयची बुद्दंत काय ती नेक्स्ट जन्म तू म्हाका मारी तसलं कसं नाही वाय इज इटिंग दॅट लस्ट म्हळ्यार ताका ते अर्थ जाल्यार नेक्स्ट जन्म म्हाका खाता ओके तितले जावनी तो खाल्ली म्हळ्यार ताका कितली बुद्धी ना म्हणून सो भगवद्गीतेन कसं सांगचे म्हळ्यार कृष्णान त्या बुद्धी ददामी बुद्धी योगम तम म्हाका अर्थ करून घेतिल्ली बुद्धी म्हळ्यार पळोवचे अर्थ करून घेवचे आणि ते अर्थ करून घेतल्यार ते करची तितली ताकद आहे त्या तीन आसुका म्हळ्यार तू पळयता कसं की असं म्हणून कळता मागीर तुका अर्थ तय जाता मात्र ते अर्थ जाल्यार ते करचे तितले ताकद आस पळय शक्ती आस पळय बुद्धी शक्ती ददामी बुद्धी योगम तम म्हळ्यार देव कोण देवा शरणागत जाता पळय ताका कसं करता देव बुद्धी योगम सो आता हांगा कशें म्हळ्यार देवान कसं सांगला कोणा बुद्धी दिता 15 अध्यायांत those who are free from false prestige कोण बुद्धी दिता illusion and false association who understanding असू का सुरू एक देव म्हणाल कसं म्हणून कळका देव म्हणाल कळचं तर भक्तान कसं करका नेक्स्ट हंकार सोडका आणि कसं सोडका who are done with material lust who are done हे एक मुख्य done with material lust वो पॉलिटिशियन येऊन हे करता तो पॉलिटिशियन येऊन हे करता हे जाऊन हे जाता जगत ते पुरे आशीष होऊन सोडका आम्ही आमगेल जप आम्ही आमगेले गुरून सांगिल तशी करता सुका तितलेची भौतिक जगत ते तू हंतू कसं नाही जाता ते आम्ही पळयता भरत महाराजाला एक्झाम्पल आणतो भरत महाराजा कसं जाता भरत महाराजाक जगत सोणू भरत हे भारत म्हणाले नाव असते भरत महाराजांनी त्या पुरे सोणू राज्यानी सोणू येऊन पूज करू लागता त्यातून कसं जाता एक डियर जिंके पळयता त्या पापाची त्याची चरडू पळयता पाप दिसता अय्यो त्या चरडा कोण पळयता का त्यांची फर्स्ट मटेरियल लस्ट कोण पळयता कसं नाही हे भौतिक जावन केदान तशी जात की आता तशी डिवोटीन तशी जावच्यानच म्हण नाही जाल्यार हे भौतिक जगत तागेल प्रॉब्लेम कसं जाल्यार ते म्हाका सोडल्यार ताका कोणेय ना म्हणून
हे एक म्हणताची अहंकाराचे. आम्ही कसं कार्य करताना अहंकार हांव सोडला कोण करतीये ते अहंकार देव अशी कुडक करत की भक्ताक अहंकार म्हणाला असला रे देव अशी तांका सम करत की मक्क तुक्क सोडी एकपटी रामानुजाचार्यानं ಹಂಗ ಜಗನ್ನಾಥಪುರಿ ಚಮಕಲಲ್ಕೆ आणि जगन्नाथपुरी होता तांनी पुरे देवाक पूज करताना साऊथ इंडियन आमगेलांतू भारी चंद कोण करतात ना ते जगन्नाथपुरीन तशने ऐ जगा म्हणाले जेव्हा नवे गमचे घालले नवे अवंगल पुरे घालले हे पुरे घालले पुरे घालताना ते रामानुजाचार्य दिसले ह्या नमने देवा पूज करचे दिस इज लिटिल क्रूड रामानुजाचार्यान लेखले हांव हंका I will give them manual how to worship. एक नमने साऊथ इंडियन स्टाईल कशी देवाक कोर का म्हण सांगताना तसे मन आलोचन करता असताना रात्री निद्रलेलो रामानुजाचार्य सकाळीची ओरिस्सा दोकोन तमिळनाडा येऊन पावता कुर्मक्षेत्रांत निदांतू देवान कसं केलं जगन्नाथानं एक बटान उकळलाय तू तू गेलं मॅन्युअल अंगणाक माराय म्हणून रामानुजाचार्य ते वेलीगे म्हळ्यार देवा कसं जाय आलोचन करचे देवाले आशी प्रकार आमगेल आशी घाल्लिवे ते आमगेल भक्ती सक्सेस ताजे खातीर गुरु वाक्य मुख्य म्हळ्यार भौतीक जगत्यांत आमी येवचे कसले आमगेल आशी म्हाका एकल्यान सांगिल्लें ल्हान आसतना पळय कितले जाता की तितलो बी आशी पुरे कैद करून घाली मागीर कोण पळयला म्हणून ते करता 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 लायफ लगड होता म्हळ्यार आशी केदने कैद जावचे म्हणाला जाल्यार आमी भगवद्गीतेन ते सांगचे तेंचे की तुमगेले आशी केदने कैद जावचे म्हणाल ना आशी केदना देवाला आशी गुरुला आशी म्हळ्यार तुगेला आशी एक असत की तेदन आमगेले जीवन सक्सेस जावचे देवान सांगिल प्रकार देवाला श्री चैतन्य मनोभिष्टम रूप गोस्वामी फॉलो करचे कसं लागेल श्री चैतन्य मनोभिष्टम चैतन्य महाप्रभू मन कसं नाच की तागेल मन तशीची रूप गोस्वामी मन तशींची त्या सिंक्रोनाइज जाला तशींची उत्तम डिसायपल म्हणल्यार कोण गुरुल इच्छे ताका सिंक्रोनाइज जाला गुरुल कसं न्ही गुरु नोपा सांगता म्हणना हे शिष्या म्हाका एक जाय म्हणून ताका कसं न्ही जावं का म्हणून सो स्वामी पळयल कसं न्ही की अहंकार कोण मुख्य असते की कोण भौतिक आशी पुरे कैद जाला की आणि कोणाला आशी आध्यात्मिक who are freed from dualities of happiness and distress, who unbewildered know how to surrender unto supreme, attain to that eternal kingdom. बळा ते कालचे लास्ट क्लासाचे आम्ही आता चिके आणि चड डीपर अंडरस्टँड करून घेवचे मागीर देवान सांगचे कसं नाही वैकुंठान विंगड कसं नाही बाईची लाईट नाका ते पुरे जीव कसं आसा तांकां ब्रह्मन ब्रह्मज्योती तांगेले आशिल्ले तशींची जीव एक शरीरा दुखून अनेक शरीरा वतना ताका विंगड विंगड नमने कॉन्सेप्ट येता म्हळ्यार हे जन्मांतू आता मी पुरे जण पळयता आमगेले एक व्हॉट्सएप ग्रुप आसा मोस्टली आमचे गेलेची म्हगेले स्कूल ऑफ फ्रेंड्स इन्वेस्टमेंट ग्रुप म्हणून तांणी पुरे हे शेअर करचे इलॉन मस्कान अशें आलोचन केलें एण मस्कान हें केलें ताण लंडोलस्का केलें हेंची पुरे आलोचन तान दुड्ड आयले हांतू दुड्ड आयले हांतू दुड्ड आयले मागीर दुड्ड आयले जाल्यार कसं करचें पिवचें खावचें म्हळ्यार विंगड कसरून करूं ना हे शरिरांतू भक्ती आम्ही पुरे वयर आयले म्हळ्यार कशें जाता म्हळ्यार आमी खावचें पिवचें हें पळय अनकंट्रोल केलें म्हळ्यार थोड्या काळान भक्तींत इंटरेस्ट आसना एक एज जातरी तशें जावन प्रल्हाद महाराजान सांगचे की यंग आसतना आमकां भक्ती मेळ्ळा रे भारी चांग सो कसं जालें तें एक शरीरा दुखून आतां इलॉन मस्क हें तें म्हणून इंगड इंगड आश आयला रे नेक्स्ट जन्मान ती कसं जाता तसले एक शरीर मेळटा ते आश कैद जाय न्ही जाला रे सो फुडली श्लोकान कसं सांगिल्लें म्हळ्यार रे 5 श्लोकांत की
कोणाले भौतिक आश कैद जल्ला की आणि हंग सांगत कसं म्हणाले अपास आश असला अपास जन्म घेऊ का म्हणाल खंडित सो कसं जात का पुढली जन्मान तू पुरे जन वाटलं डायकोरनो पुरे जन वाटलं डायकोरनो एक नमने 20 बाहेर घालचे असल्यावर कसं जाता एक दिवडू एक क्रोकोडाईल मोसळे पत्तिकास महाराजांनी क्लास स्टार्ट करताना सांगितलं कोण पुल्ली जन्मान तू एनव्हीएस असतं आपला नमने विंगड पळायलारी जायना एकदम पळायलारी अटॅक कर का तू एक मोसळे क्रोकोडाईल ताजी दाळ पळयल्यार इतले शार्प असते की इतले एनव्हीएस म्हणारी कसं पळयत की त्या ताका अटॅक करचे ते कशी हे जन्मान तू आम्ही खाली विंगडांक पळोवचे विंगड अटॅक करचे विंगड अटॅक करचे विंगड अटॅक करचे ते अटॅक करचे आमगेले मानसिकता असला रे देव तसले शरीर जातं बैस सगळे तुगेले अटॅक करचे तुगेले मन जावं म्हणून ते मुख्य सो आता कसं जाता आता देव सांगतो बळा the foolish cannot understand how a living entity can quit his body पळा अपास बुद्धी बुद्धी देव सांगतो बुद्धी कोणा बुद्धी ना तांगोत ना मरतर काही वत्ता मरतर तो कसं जाता they do not know how to quit the body भक्ता गोतस how to quit the body nor can they understand what kind of body he enjoys under the spells of modes of तांक पुनर्जन्मान तो दिवोडू मोसाळे हे त्या जाऊची मग एक पटी प्रभुपादान लेक्चर दिताना एकलो प्रभुपादान अशी सांगले तुम्ही अशी करत असला सुणे जन्म मिळता माजरा जन्म मिळता तो एक फुल पिऊन टाईट जाऊन एकला आशिल्लो तर रब उठान रबलो आणि म्हणालो स्वामीजी आय डोंट माइंड बीइंग बॉर्न एज अ डॉग म्हणून म्हणाल प्रभुपादान कसं म्हणता ऑल द बेस्ट म्हणून म्हणाल त्याची वी कॅनॉट आम्ही कसं नस पडा if we do not elevate our consciousness then nature chooses what we deserve मागीर कसं सांगता the endeavoring transcendentalists who are situated in self realization can see all this clearly कोण पळयता भक्तान पळयता endeavoring transcendentalists can see all this clearly त्यांची देवस्थाना वचूनही देवा पळयन गेला रे देवा पळोवनी अर्थ करून गेला रे अर्थ करून घेतला रे ताण सांगील तशी ऐकनी करणी जाला रे कसं प्रयोजन बट those whose minds are not developed and who are not situated in self realization cannot see what is taking place but they may try the splendor of the sun which dissipates the darkness in the world comes from me and the splendor of the moon and the splendor of the fire also comes from me I enter into each planet and by my energy they stay in orbit आता देव सांगते की या पुरे कसं पळयतास पळ तू कृष्ण सांगतास कसं म्हणाली हे जगत कसं पळयता चंदू पळयता सूर्य पळयता हे पुरे मेगेल दोकून येवचे I become the moon and thereby supply the juice of life to all vegetables so पूरे येवचे कृष्णाला दोकून वची how I am the fire of digestion in the bodies of all living entities and I join with the air of life outgoing and incoming to digest the four kinds of foodstuffs so देवान सांगते कसं म्हणाली I am the fire of digestion पट्टांतु वैश्वानर म्हणून अग्नी अस आमगेले पट्टांतु पंचाग्नी प्राणवायू तो प्राण अपन समन व्यान उडन तर समन वायू म्हणल अस अग्नी पट्टांतु अजी प्रकार पाचकाग्नी आयुर्वेद सांगतात पाचकाग्नी म्हणारी तुम्ही कसं खाता की पडत ते डायजेस्ट होत त्या दोन कडे नसते काही त्या पट्टांतु ಮತ್ತೆ ते म्हणारी तू उल्लई अर्थ करून घेऊ तिथली शक्ती ते पाचकाग्नी ते मनांत असू का बुद्धी गेले मेमरी येऊ का झालं सो कृष्ण सांगते कसं म्हणारे त्या अग्नी हावांची म्हणून तस जाऊन प्रभुपादान सांगितलंय मस्त जणाला डिवोटीस आलाय फाईट जात असत की आम्ही वीगन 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 म्हणून हे प्रभुपादान सांगितलं कसं म्हणा वीगन वीगन आमगेल नाही मला त्या वीगन म्हणाल ना असेल
लेकिन प्रभुपादान सांगितलं कसं म्हणाले देवाक ने अर्पण करताना सोयाबीन ऑइल सनफ्लावर ऑइल हे पुरे कुक करच्या नज कसं लागे यज्ञ करताना मुख्य हे कसं नाही तूप यज्ञ करताना जयशिले गायचे तूप सेंची प्रभुपादान सांगते तुगल पट्टांत असून अग्नी कोण विष्णू प्रभुपादान सांगलं कसं म्हणलं तू खातन कसं खाता त्या तुप्पान करणे ज्याला रे त्या यज्ञ काहीच जायना म्हणून त्याच्यावर आम्ही सोयाबीन ऑइल हे ऑइल त्या ऑइल तेच म्हणणार यज्ञ जायनी देवाक ऑफरिंग जायन ते प्रभुपादाल प्रकार हाव नाही आता मग जणांना आलोचन करतो आता कसं करतो बारी एक नंबर स्टेटमेंट हे मिगेल स्टेटमेंट आहे प्रभुपादाल स्टेटमेंट त्याच्यावर प्रभुपादान अमेरिका फर्स्ट न्यूयॉर्क आणतो संडे फिस्ट प्रोग्राम सुरू स्टार्ट करताना सुरू डिवोटीसाक सकाळी बैसून तूप मेल्ट करून घी फर्स्ट तूप करचे बटर मेल्ट करून घी करचे घी करतर मागीर कुकिंग करचे हे प्रभुपादाल स्टँडर्ड असेल अमेरिकान त्याच्यावर हांवें दिसेल प्रभुपादान कसं हे अनहेल्थी कशें खावचे बा पुरी म्हणल्यार प्रभुपादाल फ्रेंची फ्राय म्हणल्यार हे पुरे करची खावची प्रभुपादान मागीर हांव पळयता हे पुरे एवरीथिंग इज फ्रायड इन घी when you fry in ghee त्याची क्वालिटी विंगडच त्यांची हांव काल एक अनेक व्हिडिओ पळयत आशिल्लो दॅट इज ऑन हाऊ इंटरमिटंट फास्टिंग कॅन रिवर्स डायबिटीज तुगेल्या डायबिटीज कशी कंप्लिटली वच्चे तर फास्टिंग आनी हें तें तांतू तो सांगता तो कोण इज एन ब्रिटीश सायंटिस्ट ताण सांगचे ताण मस्त स्टडी केला ताण सांगले कसं म्हणल्यार इंडियन फूड हॅबिट्स आस पळय ऑल्दो it is vegetarian but it is many a times it is very unhealthy मला कसं लागे हे सोयाबीन ऑइल सनफ्लावर ऑइल आता कोण तो पयरे एक सौरव गांगुलीले कडले एक जोक आयले ताका हार्ट सर्जरी जालेलो न्हू त्याच्यान पुरे जण तागे थान एक कसं एडवर्टाइज येवचे आशिल्ले फॉर्च्यून ऑइल ते कसं की एक नंबर ऑइल सो ते ऑइल घेवन वच ताका हार्ट कोलेस्ट्रॉल जाल्ले म्हणून सो तूप असं पळय अग्नी दीप तस जावन आम्ही कसं करता की पळय शुद्ध तूप आता हांव ते हे फास्टिंग प्रोग्राम करचे एवरी फुल मून आता नेक्स्ट आमगेले बॅच फेब्रुवारी 27 स्टार्ट जाता सो 1 मंथ जन फुल मून देखून चंद्रायण म्हणून फुल मून देखून न्यू मून थोडे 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 हुणी करचे 15th मागीर न्यू मून अंतू उपवास करचे फिर न्यू मून देखून थोडे थोडे इन्क्रीज करून फुल मून ताका इंटरमिडियंट फास्टिंग 1 मंथ सो कसं जालें हे फास्टिंग अंतू इंटरमिडियंट फास्टिंग कसं मून फास्टिंग अंतू आम्ही अस्सल पळयलें की जनाले फूड हॅबिट चेंज केलेलेची तांगेले आलोचने चेंज तांगेले आलोचना तांगेले थॉट प्रोसेस चेंज जाता तशें जावन अग्नी म्हळ्यार तशी आमी रेस्पेक्ट दिवन त्या अग्नीक तशींची आमी देवाक इट्स लायक ए वर्शीप आमी कसं खावचेच पळय इट इज लायक ए वर्शीप टू कृष्णा तशें जावन अहम वैश्वानरो भूतो अग्नी तशें जावन आतां पुरे जन आतां डायबिटीज आनी ब्लड प्रेशर हें इतलें कॉमन कसं लायक इथं म्हळ्यार जनान खावचे शास्त्र प्रकार ना ते मेळ्ळार आतां मिलेट्स रागी ज्वार ते पुरे खावचे आशिल्ले इंडियान फूड मस्त राईस आनी वीट मस्त न्ही वीट खाल्ल्यार तुका डायबिटीज गॅरंटी चपाती रेग्युलर खाल्ल्यार सो हे पुरे बारी रिसर्च करतना म्हाका शॉक जालें कितलें म्हळ्यार इतलें आमगेले वैदीक लायफस्टायल देखून आमी इतलें दूर आयले नवे तेजे जावन कशें जाता आमगेली आलोचना तशी जाता वी ऑल्सो थिंक लायक दॅट आनी तें म्हाका आनीक कन्फर्म जालें कशें म्हळ्यार तुगेलें जेवण युअर फूड हॅज सच ए पॉवरफुल इम्पॅक्ट ऑन यू DW डॉक्युमेंटरी म्हणून आसा युट्यूबान पळयता तातूंत जर्मनींत एक कॉर्न फील्ड आशिल्लें 200 acres कॉर्नफील्ड थंय हॅमस्टर्स म्हळ्यार सानो विंदूरशे हॅमस्टर्स मस्त हॅमस्टर्स आशिल्ले तांणी 200 एकर आशिल्ले तांकां प्रोडक्शन चड जाय म्हणून 5,000 एकर केल्ली तांणी 5,000 एकर तो 5,000 एकर करतना कसं जालें कॉर्न चडले
मात्र तांणी पळयलें ते सना हॅमस्टर विंदूर कसं नाशिल्ले त्या पुरे मरचे सुरजले म्हळ्यार तांणी नंची ना तांकां शॉक जालें कशें जालें बाय हें सो तांणी कशें केलें थोडे हॅमस्टर घेतले आनी तांकां खाली कॉर्न खावयले एक्सपेरिमेंटाक मागीर पळयतना आलोचन मदर हॅमस्टर जन्म दिले 2 हॅमस्टराक खावन गेले तिणें म्हळ्यार ते कशें जाता कॉर्न इज प्युअर शुगर तो बॉडीन तूं शुगर चडलं तशी जाता कशें जाता व्हायलंट टेंडन्सी येता आनी व्हायलंट टेंडन्सी येवन मागीर तांणी ताका फुलफिलिंग डायट फुल डायट दिले प्रकार कसो जाता कंप्लीट चेंज जालें ताजें बिहेवियर जावन हें पोटाचें अग्नी कसं ना कृष्ण तेजे खातीर देवान दिलेलो आयुर्वेद आमी आयुर्वेद प्रकार सात्विक आहार खाल्ल्यारी ताजी प्रकार आमगेली बुद्धी जाल्यारी वयर येता म्हणून हांगा सांगला so outgoing and incoming to digest 4 kinds of foodstuffs म्हळ्यार खावचे पिवचे ताका 4 विभाग आसा थोडे लेवचे थोडे पिवचे थोडे खावचे थोडे अर्ध खावचे so I am seated in everyone's heart मत्त स्मृतिर आपोहनम च आता पुरे जनाक उडगाचो विसरचे पुरे ताक कारण कसं नाही तुमगेले हृदयांतू परमात्मा विष्णू असं तर निमित्त कसं जाता I am the compiler of the Vedanta वेदवित सो वेदाचे ज्ञान म्हळ्यार तुका कष्टार असताना आता मी गजेंद्राला कहाणी पळयता भागवतांत गजेंद्राला कहाणी कसं नाही भागवतांत देवाक कृष्णाक आरती करतस के कृष्णाक आरती करता असताना कोण येत ते दुर्वास मुनी येता आरती करतस कृष्णाक आरती करतस आता मुनी पळोवचे की देवा आरती करचे एक नमने धर्मसंकट आम्ही कसं नाही पाप करची वाड नाही तू हांगा पुण्य करताना कसं धर्मसंकट जाईल ताका हांव कसं हे सोडचे की दुर्वास मुनी पळोवचे की देवा आरती कंटिन्यू करचे दुर्वास मुनी पळयले इंद्रदुम्न महाराज राय तो साधारण मनीस नाही इंद्रदुम्न महाराज पूज करतस ताण लेखले हांव कृष्णाला पूज करतस ना कृष्णाला पूज कैद करून मागीर हांव स्वाम्याक पळयता दुर्वास मुनी पळयता दुर्वास मुनी हे तू कितलो अहंकार माराया हांव भितर आयल्यार म्हाका पळय न्हू तूं म्हणून ताका श्राप दीत कसं नाही यू एक्टेड लायक ए डंब एलिफंट एक नमने माती हस्तीचो तू असल बुद्धी केला न्हू तू नेक्स्ट जन्म हस्ती जाता म्हणून इंद्रदुम्न महाराजाक रोडच्याने हसच्याने आम्ही असलं देवा हे कृष्णा तुगले पूज करतस हांव आम्ही असल्या सांगचे तुगले पूज करतस हांव आणि तू कसं करता तू मग श्राप दिवय हागेल निमित्त म्हणून सो इंद्रदुम्न महाराज कसं आलोचन करता कसं की एक देवाला आश आशिल्ले देवाची कसं की ताण एक चूर आलोचन करणे की ये कृष्णा हे कसं केलं तुवें म्हाका कशी करची कसं ने तशें आलोचन करणे ताणें कसं आलोचन केलं कसं की एक देवाला आसका प्लॅन पळया म्हणून नेक्स्ट जन्म कसं जाता हस्ती जाताना स्वर्गांत हस्ती अंगणी स्वर्गांत हस्ती ते हस्ती जाताना ते एक दीस स्वर्गांत एक तळ्यांत वता ते तळ्यांत कसं जाता एक क्रोकोडायल आसा तो एक गंधर्व ताका कसं की श्राप लागले हस्तीक धरता पाय धरतना लढाई सुरू जाता ते 1000 वर्ष जाले की तो पाय तोगू तांचे आनी पाय वयर हाडचे मागीर मोसळे कसं न्हय क्रोकोडायल उदकांत त्या घट्टी ताणली ताणतना ते हस्ती कसं आसा ताणे फुडली जन्मांत देवा ते आशीर्वाद पूज करताना एक गजेंद्र स्प्रेयर्स म्हणून कसं नसपडे ते जन्मांत देवाक केन्नाय एकूची श्लोक सांगचे आशिल्ले ते गजेंद्र मोक्ष म्हणून कसं नसपडा ते फुडली जन्मांत सांगचे आशिल्ले आतां ताका हस्ती जन्मांत कसो उडगास आसूं का जाल्यार तितले ताका कष्टार असताना
ते खंयची कृष्णाले मूर्तीस पळा ताण पूज केलेलंच पळा ते कृष्णाल मूर्ती तागेल हृदयांत येवन ताका ते श्लोक उडगास करून ताण ते श्लोक उडगास करून सांगून मागिरी त्या एक नमने प्रितीरी देवाक थंय आशिल्ली एक लोटस कणशू कळच मत्त स्मृतीर आपोहनम ते हस्तेक खंयची शक्य सुका की त्या पुढली जन्म श्लोक पर उडगास येवची या जन्मांत खंयची शक्य सुका मत्त स्मृतीर आपोहन तो तुम्ही पुढली जन्मा केलेलं पुरे लायक देवालास या जन्मांत केलेलं लायक देवालास सो देवाला आमगेले लायक पुरे सो वी नीड नॉट हॅव टू वरी कोणे कसने पाप केले होता कसने जायनी डोंट वरी ते लायक पूरे देवाला असतं तर मेलची म्हणाल खंडित वी हॅव टू फोकस ऑन अवर भक्ती आम्ही आमगेल भक्ती आमगेल साधनेवर फोकस कर का so there are two classes of beings fallible and infallible. In the material world, every living entity is fallible, and in the spiritual living, so आम्ही वैकुंठ गेल्यारी वापस येण्याची सो आम्ही हंग कसं नाही बद्ध जीव आम्ही बद्ध जीव हंग जाल्यार आम्ही वैकुंठ वतना आमगेले बद्ध जीव आम्ही मुक्त जीव जाता मुक्त जीव एक पटी गेल्यार वापस चेंज जावच म्हणना जीव अंतू दोन्ही कॅटेगरी बद्ध आणि मुक्त त्या दोन्ही सोड कोण आसा तिन्हीचे बिसाइड्स these two there is the greatest living personality supreme soul lord who has entered these three worlds and is maintaining तो तागेल विषयी सांगता कृष्ण हे दोन जीव सोडल्यार कोण आसा भगवान ईश्वरा because I am transcendental both beyond both fallible and infallible and because I am the greatest I am celebrated both in the world in the Vedas as that supreme person so जीवापशी कितली होडस देव whoever knows me as the supreme personality of Godhead without doubting is the knower of everything he therefore engages himself in the full devotional service of me O son of Bharata this is the most confidential part of Vedic scriptures, O sinless one, and it is disclosed now by me. Whoever understands this will become wise and his endeavors will know perfection. So, या जगत्यांतू पुरे कसा कसा जीव असं पडा एक श्लोक वाचूया उत्तमः पुरुषस्त्वन्य परमात्मेति उदारतः यो लोकत्रयम् आविश्य बिभर्ति अव्यय ईश्वरः अव्यय मला one who does not change so जीव मुक्त जाता बद्ध जाता येन जाता तेन जाता त्याला देवा का कृष्ण का कसने इफेक्ट पडना यस्मात् क्षरम अतीतो हम अक्षराद अपि च उत्तमः अतोस्मि लोक वेदे च प्रतितः पुरुषोत्तमः अक्षर अतीतो हम अक्षराद अपि च उत्तमः क्षर आणि अक्षर क्षर म्हळ्यारी that which is fallible म्हळ्यारी आम्ही जीव अक्षर म्हळ्यारी मुक्त जीव बद्ध जीव मुक्त जीव तर त्या दोन्ही पशी पुरुषोत्तम पुरुष मात्र नाही तर मला जीवाक पुरुष म्हणतात ज्याला देवा कसं म्हणजे पुरुष उत्तम so पुरुषोत्तम यो माम एव असम्मूढ मूढ म्हणारी फुलिश असम्मूढ म्हणा बुद्धी जानाति पुरुषोत्तम स सर्वविद भजन्ति माम सर्व भावेन भारत सर्व भावेन ಕೆಲವು ವರ್ಡ್ಸ್ ಹಾಕ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಏನ್
ट्रान्सलेशन सर्व भावेन मला तेगेल जीवनांतु कस्स नास्ति की आशी भावन पुरे असि की ते पूरे देवाल वैर मात्र घालतो इति गुह्यतमं शास्त्रम इदम उक्तम मया नघ एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृत्वा कृत्यश्च भारत. तो यह गुह्य ज्ञान म्हळ्यार कृष्णा करता कोण घेवचे हे सकडा पशी गुह्य ज्ञान. सो आम्ही जाल तितले देवाले जप करचे, देवाल सेव करचे, अशी करता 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 आमगेल बुद्धी देव आमकां कसो दिता, बुद्धी दिता, आमगेल अहंकार वता, आमगेल भौतिक आश पुरे कई जावनू आमगेल आशी पुरे देवाले आशेप आशी कशे आसा तेज प्रकार आमगेले आशी एकाग्र जाला रे आमगेल जन्म परफेक्ट जाता. हरे कृष्ण. सो एनी क्वेश्चन्स कमेंट्स असला रे सांगा. हरे कृष्णा प्रभु जी, दंडवत प्रणाम.